सूरज का आवाज सुन रहा था। सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। मून का आवाज ना इतना डरावना है कि हाँ, कैसा आवाज आता है बेटा मून का? तो अभी ना चिंटू स्कूल से आइसे और ओखर ड्रेस ला मैं धोए नहीं रहे पानी बादर में, आज थोकन रगी करे हे, थोड़ा सा धूप निकले हे, तो ओखर कपड़ा ला मैं धो के सुखो दिए हूँ। और तब तक जीतू जी चाय बनात हे, है ना जी? चाय बना रहे हैं ना? पास दिखाओ मुझे। पास दिखाओ। और आज सावन के तीसरा सोमवार है, तो सावन सोमवार के आप मन ला बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। लाला, चाय पिएगी बिटिया? चाय बन गया? हाँ, बन गया है। रोटी? है, खाओगे? हाँ, हाँ। हाँ, ठीक है गाइस, बाद में मिलेंगे गाइस। अभी मिलेंगे गाइस। संगवारी हो, अभी शाम के समय हो चुके हे और हमन थोड़ा सा जात हन मार्केट साइड, है ना, और कुछ सब्जी लेना है और कुछ कुछ और छोटे मोटे से सामान और थोड़ा से पबजी लेना है। घूमे आज इतना दिन के बाद बारिश मतलब रुके हे, है ना, मौसम थोड़ा से अच्छा है तो बाहर निकले के मन लगत है। दोपहर भर तो पूरा घर ही घर में बिता देन, लेकिन अभी थोड़ा से जाबो। हाँ बाबू, चले। तो जीतू जी के वेट करत हन, वहीं ओकर बाद फिर जाबो हमन ह, है ना। अउ का कहूँ, कहाँ तरफ हूँ जी? चलो, आप मन भी हमारे साथ मार्केट, आप मन जाओ तो फिर दिखाबो आप मन ला मार्केट ला, ठीक। और अभी के लाइक ना हमन ह सब्जी लेके आबो, आलू भी नहीं है घर में और दू ठो सब्जी बचे है मात्र। सूखा सब्जी के अलावा ना हरा सब्जी में बचे है कोचई बचे है और शिमला मिर्च बचे है, दो ही सब्जी बचे है। तो देखत हन अभी कुछ स्पेशल खाए के मन लग जही तो सब्जी, है ना, तो फिर मिलथन आप मन से वहीं जाके। हाँ, हाँ, हाँ। समझ रहे हो? समझ रहे हो? तो संगवारी हो, आप मन समझ गए ना मैं का बोलना चाहत हूँ। मैं हा मार्केट आते ही एती ओती, एती ओती देखे चालू कर दिए हूँ संगवारी हो। जौन चीज़ लड़की मन ला पसंद होथे, वही चीज़ मिलथे मार्केट में, तो फिर एती ओती देखना तो बनथेच हे। और देख सकथो, राखी भी आ चुके हे, पूरा मार्केट सज चुके हे। इतना मतलब ए साइड के मार्केट में रहिथेच हे, तो इतना मस्त मस्त कपड़ा, ओहो। लेकिन मैं अपन बर ले नहीं आया हूँ, है ना। देख देख के खुश जरूर होत हूँ, और मोर आवाज़ से भी खुशी छलकत होही आप मन ला। देख के ही मैं खुश हो लिया, मोला अपन बर नहीं लेना है अभी। अभी फिलहाल मैं लेहूँ अपन बिटिया बर, और बिटिया बर ले बर हमन आए हन, और एती बर मिल चुकिस हमन ला एक ठो दुकान, तो हमन जात हन वही दुकान म, और वहीं जाके ओखर बर जोन कुछ भी कपड़ा लेना है ओला पसंद करबो। ओखर बाद यहाँ पे तो ले लियन हमन एखर बर कपड़ा, वीडियो नहीं बनाए हन, जब पहिरही तब आप मन देख लेहा, है ना। ओखर बाद फिर हमन ह साड़ी साइड आ गए हन, जेन साइड साड़ी लहंगा वगैरह के कलेक्शन है ओती बर। मैं कहता चल ना जी, अब आए के आए, थोड़ा सा दर्शन कर लिया जाए, है ना। तो लेना नहीं है, लेकिन मैं बस घूम के आ जाता हूँ, काबर कि जौन कुछ भी नया सीजन हिसाब से नया नया डिज़ाइन निकलथे ना, तो अभी कौन सा टाइप के चलत है साड़ी ऐसे करके, तो अभी पूरा ना कढ़ाई कढ़ाई वाले, चमकीला चमकीला वही वाले साड़ी अभी निकले हैं। तो देख के आए हैं कि कौन सा नया चीज़ आया है, कौन सा नया साड़ी आया है, ऐसे करके। ओकर बाद फिर अच्छा लगिस ना, साड़ी मन भी बहुत अच्छा अच्छा रहिस, त फिर मैं ज़्यादा दूर नहीं गए हूँ, फिर आ गए हूँ वापस। और मैं टिफिन लेवत हन चिंटू बर। तो संगवारी हो, हमन हा बाजार आए हन सब्जी लेहे बर, तो मैं और लाडो बैठे हन, ए मेरा एक डैड होती बर सब्जी लेहे। मैं नया टिफिन लिया। गुड, बहुत अच्छा काम किए। तो देख सकते हो ओती बर बाजार, और ए हर रेंगे बर परेशान करही, नहीं रेंगे। और कुछ सब्जी ह मन भी नहीं आत, महू ला फिर अच्छा नहीं लगे, तो मैं में बैठ गए हूँ, वो अपन मन से लेके आही, है ना। तो मिलथन आप मन से फिर घर जाके। तो संगवारी हो, अभी सुबह के 9 बज के 45 मिनट हो चुके हैं। जीतू जी अभी गइस हे अपन ऑफिस, लाडो भी चल दिए हे अपन स्कूल, और अभी मैं हूँ घर में अकेले। और मैं व्लॉगिंग स्टार्ट कर दी हूँ। कल ओती से, मतलब मार्केट से आए के बाद में ना, मैं हा व्लॉगिंग नहीं करे हूँ, काबर कि ओती ले आते ही मैं किचन के काम में भिड़ चुके रहे हूँ। और जीतू जी चल दिए रहिसे डॉक्टर के पास, और लाडो हर वो अपन काम में बिजी रहिसे, और मैं भी बिजी हो गए हूँ। भूख भूख कहत रहिसे, जल्दी बना जल्दी, इसे के चिंटू हा। फिर बनाए हन जी खाना, तो फिर खाए पिए हन, सो गए हन। तो ही एमा मैं हा व्लॉगिंग नहीं कर पाए। मन रहिसे कि व्लॉगिंग करूँ, लेकिन वही बात है कि जीतू जी कम से कम रहतिस ना, तो ओला बोल के मैं बनवा लेता हूँ वीडियो, लेकिन अकेला में अब मोर दो तीन ठो काम एक साथ हो गिस ना। बर्तन भी साथ ही साथ बर्तन धोए हूँ और खाना बनाए हूँ, फिर रोटी भी बनाए हूँ। और रोटी आजकल रोटी के ना वो चीज़ शॉर्ट वीडियो बहुत ज़्यादा आवत है, तो रोटी ऐसे कहत हूँ। तो अभी मैं है ना चादर ला चेंज करत हूँ, ए मेर के है ना, ये वाला चादर थोड़ा सा फट चुके हैं वहाँ से किनारे से, और नया में ही फट चुके रहिसे। ये देखो, ये दे, तो एला जीतू जी अपन गाड़ी में ना फंसा के चिरे रहिसे। वो वाले घर में रहत रहिन ना, तो सुखात रहिसे अंगना में, अउ गाड़ी ला के सीधा कपड़ा ढन घुसे, तहन कपड़ा रहिसे चिरा गए। तो थोड़ा देर के बाद मिलता, फिर बात करूँ आप मन से। तो ये चद्दर ला भी धोए लेगहूँ, एमेर के ला पर्दा लगा लेथों जी, एकदम चकचकाथे। अब ठीक है। तो आज ना बहुत सारा काम है मोर पास, बहुत सारा काम, जेन में फिर मैं लाडो लाए के टाइम हो जाही, तो मैं लाए बर चल दूँ ओला। और 2-3 दिन के काम है ना, अभी पूरा रखाए छे, मतलब जेन जेन जरूरी काम रहिथे वही वही करे हूँ, और ज़्यादा कुछ नहीं करे हूँ। मूड भी ठीक नहीं रहिस ना, घर में सबके तबीयत ठीक रहिथे तो अच्छा लगथे, है ना, फ्रेश लगथे। देखो, जेकर तबीयत खराब रहिथे ओला तो जेन कुछ भी लगथे तेन लगथे चे, ओकर साथ साथ घर वाले मन ला भी अच्छा नहीं लागे, तो बस वही चीज़ होइस मोर साथ, मोला भी अच्छा नहीं लागत रहिस हे। और अभी सब कोई अपन ड्यूटी में चल दिए हे, लाडो भी अपन ड्यूटी में चल दिए, ओकर डैड भी ड्यूटी में चल दिए, महूँ अपन ड्यूटी में लगे हूँ। वीडियो बनाना मोरो काम है, है ना, तो महूँ अपन काम करत हूँ। अभी सोचे हूँ बैठ के बात कर लूँ, ज़्यादा कुछ वीडियो नहीं बना पाए हूँ, है ना, व्लॉगिंग तो करेच नहीं रहे हूँ वही चक्कर में। तो कल थोड़ा से व्लॉगिंग थोड़ा थोड़ा ही बनाए हूँ, पता है मार्केट गे रहे हूँ तेकर ज़्यादा कुछ नहीं बने हे। खुद से बनाबे ना तो ज़्यादा बन भी नहीं पावे, कम से कम एक झन कोई वीडियो बनैया रहिथे तो अच्छा से बनथे। अउ हमर घर के मन ला तो बोलते कोई ला वीडियो बनाए ला, ना गोलू बनायल करे, ना जीतू जी बनायल करे। नानू भी वैसने अकेला वीडियो अपन बनाथे, मैं भी अपन खुद से ही बनाता हूँ वीडियो। तो संगवारी हो, आज खाना नहीं बनाए हूँ, रोटी बनाए हूँ अउ कोचई अउ आलू के भुंजिया बनाए हूँ। अउ कोचई ल ना करीबन एक हफ्ता हो गए रहिसे लाए अउ रखाए रहिसे। अभी मौसम भी ठीक नहीं रहिसे ना, तो वही चक्कर में फिर बने नहीं रहिसे कोचई ह। खट्टा में मैं ह बनाता हूँ ओला, हमन दोनों कोई ही खा लेथन, अच्छा लगथे। तो खट्टा में ही बना के खाबो, इसे करके लाए रहेन। ओकर बाद फिर बन ही नहीं पाए रहिसे, मौसम पूरा रोज रोज के पानी गिरई में। अभी 2 दिन हो गया, आज भी थोड़ा सा मौसम ठीक ठाक लगत हे, कल भी ठीक रहिसे। और फिर वो माढ़ेच रही जतिस अभी, है ना, थोड़ी ना खट्टा खाई, अभी दवाई पानी चलत हे त, तो ओकर वजह से फिर मैं ना भुंजिया बना दिए हूँ। तो ओला ना लाडो भी खा ली भुंजिया ला, और हमन, मतलब मैं भी खा लूँ, आलू मिक्स करके भुंजिया बना दिए हूँ, तो फिर रोटी के साथ आराम से खा ली। तो संगवारी हो, ए महीना तो पूरा तिहार ही तिहार है। अगस्त में कैलेंडर ला देखत हूँ, देख सकते हो, देखा रखा है सामने में, है ना। तो ये महीना पूरा तिहार ही तिहार है। हरेली तिहार जेन पहला तिहार रहिथे, वो निकल चुके हैं। अब का आही, नांग पंचमी, 9 तारीख के शायद नांग पंचमी है। फिर मोर बिटिया के बर्थडे भी आत हे, ओकर बर्थडे के ही शॉपिंग करे ल कल गे रहेन, तो थोड़ा बहुत क्लिप देखे हो आप मन, है ना। और 9 तारीख के तो नांग पंचमी, 10 के बर्थडे और 11 को छुट्टी, है ना। 15 के 15 अगस्त हे और 18 के फिर संडे, 19 के रक्षाबंधन हे, 26 के कृष्ण जन्माष्टमी हे शायद। चलो पास ही जाके देखते हैं जी। ये देखो, जन्माष्टमी है, रक्षाबंधन, 15 अगस्त और नांग पंचमी, बर्थडे लाडो के। और हल षष्ठी भी है। ये देखो, जन्माष्टमी से पहले संडे को पड़त हे, अगस्त के लास्ट संडे को हल षष्ठी। हल षष्ठी यही तो कमरछठ पूजा ला ही कहिथे ना। तो मैं ह कैसे करहूँ जी, जाए बर जी घर? देखबो, अभी तो टाइम है, है ना। कमरछठ मोला पूजा म बैठना, मतलब कथा वगैरह सुनना अच्छा लगथे। उपास तो जैसे कि आप मन ला पता है, मैं नहीं रहूँ उपास। पिछले बार रहे हूँ का? नहीं रहे हूँ अभी। तो ओखर जेन कमरछठ के जेन प्रसाद रहिथे ना, मतलब जेन फरहार बनथे पसहर चावल के, मोला बहुत ही ज़्यादा पसंद है। और संडे भी पड़त हे, देखत हूँ अगर जात बनही तो घर जाहूँ चे। हाँ, जाहूँ चे मैं, हाँ, काबर कि सोमवार के भी छुट्टी रही, सोमवार के कृष्ण जन्माष्टमी पड़त हे तो आना जाना तो कर लूँ, लेकिन दिक्कत वही है मौसम के, है ना। मौसम के दिक्कत है, फट्टे पकड़थे लइका मन ला, तभे मैं कोनो डहर जाए कस नहीं करा। अब देखत हन संगवारी हो। चलो, मैं वीडियो के एंड कर देता हूँ यहीं पास, है ना। ज़्यादा आप मतलब बोर नहीं करो, बस थोड़ा बहुत बात करे के मन रहिसे तो मैं बात कर लिए हूँ आप मन से। फिर मिलथन आप मन से दूसरा व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।